Mudassir Salim Malik. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अस्सलाम वालेकुम एवरीवन. मुझे पता है बहुत गर्मी है भाई और यहाँ बैठे हुए उनको हौसला है. First of all यार, thank you so much for the invitation. I'm truly obliged. आप में से कितने लोग हैं जो इस टाइम पे फ्रीलांसर्स हैं और टोटली सिर्फ और सिर्फ फ्रीलांसर्स हैं? क्या हुआ? अच्छा सॉरी. और आप में से कितने लोग हैं जो इस टाइम पे कंपनीज रन कर रहे हैं? एंड बाय कंपनीज आई मीन पीपल ग्रेटर देन इक्वल टू 5. ओके. एंड वो लोग who actually started as a freelancer and converted it in a company. बेहतरीन. सबसे इम्पॉर्टेंट और सबसे ज़रूरी बात यह है कि जब आप रिस्क ढूंढने के लिए निकलते हैं ना, तो थिंग्स हैपन द अदर वे राउंड. रिस्क आपको ढूंढने के लिए निकल आता है. और उससे भी ज़्यादा खूबसूरत और मज़ेदार बात यह है कि जब आप रिस्क बांटने के लिए निकल रहे होते हैं ना, तो रिस्क के ज़राए आपकी तरफ दौड़ रहे होते हैं. क्योंकि ये वो पर्टिकुलर टाइम होता है, ये वो पर्टिकुलर एक पॉइंट होता है जिसके ऊपर अल्लाह ताला की ज़ात ने आपके पास, आपके कंधों पे एक बड़ी इम्पॉर्टेंट रिस्पॉन्सिबिलिटी डाल दी होती है कि तू अपने लिए तो कमा रहा है, तू अपने लिए तो रिस्क के ज़राए बना रहा है. अब तेरी रिस्पॉन्सिबिलिटी है कि तू अपने इर्द गिर्द मौजूद लोगों के लिए भी रिस्क कमाने का ज़रिया बन जाए. Freelancing, as a freelancer, I started my career as a freelancer on Upwork, but not even Upwork, on Elance and Odesk. When I started, उससे पहले की एक जर्नी है जिसमें मैं जॉब कर रहा था. जॉब से निकला टेक के डिसिप्लिन से, वेंट फॉर फ्रीलांसिंग पे एक छोटी सी प्रोफाइल बिल्ड की. ऑब्वियसली वहाँ से जॉब्स आई, ग्लोबल मार्केट का एक्सपोजर मिला. From UAE to US to Scandinavian zone to European zones to UK, everywhere. हर एक जगह के कल्चर के साथ इंट्रोड्यूस हुए. फर्स्ट ऑफ ऑल उस कल्चर से इंट्रोड्यूस होने के बाद अंदाज़ा हुआ कि मैं इंडिविजुअली हर फन मौला नहीं हो सकता, मुझे सपोर्ट चाहिए. आई वॉन्ट विंग्स, मगर उस विंग्स के अंदर जो फेदर्स हैं, those either I need to grow or collect. So as a freelancer जब हम इनिशिएट करते हैं तो मेरा हमेशा से इस चीज़ के ऊपर एक मोटिव रहा है, हमेशा से इस चीज़ के ऊपर एम्फसिस रहा है कि जब आप एज अ फ्रीलांसर इनिशिएट करते हैं तो आपकी जर्नी कभी भी वन मैन शो तक नहीं रहनी चाहिए. इट नीड्स टू ग्रो इन 2 dimensions. One, अगर आप ये चाहते हैं कि यू थिंक दैट यू कैन डू अ सोलो फ्लाइट एंड यू कैन एक्चुअली एक्सपेंड इन अ सोलो वे कंपैरेटिवली बेटर देन एज अ ग्रुप, देन मेक श्योर दैट आप तो ग्रो कर रहे हैं, लेकिन आपके राइट और लेफ्ट, जैसे एक MLM होता है ना, मल्टी लेवल मार्केटिंग होती है, कि आपके राइट लेफ्ट के ऊपर 1 और 2, फिर एक ट्री स्ट्रक्चर आता है, उसके नीचे 1 और 2, यू आर एक्सपेंडिंग इट. आपके पास जो नॉलेज है, आपके पास जो टेक्निक्स हैं, आपके पास जो रिस्क कमाने का ज़रिया है, जो तरीका है, जो सलीका है, आप उसको शेयर कर रहे हैं, आप उसको बांट रहे हैं, आप उसको सिखा रहे हैं. ठीक है, ये एक पहला नोशन होता है जिसके ऊपर आई कैन प्रॉमिस यू, और मैं इसके ऊपर अपनी कहता हूँ कि मैं उस ज़ात की कसम खा सकता हूँ कि द डे यू विल डिसाइड कि जो आपने सीखा है, जो आपके एक्सपीरियंसेस हैं, जो आपने अब तक चाहे जलालत के साथ, चाहे खुशी के साथ, या किसी भी फॉर्म के अंदर एक्सपीरियंसेस हासिल किए हैं, अगर आप उसको किसी में डिवाइड कर रहे हैं, आई कैन प्रॉमिस यू, 1 से डिवाइड करें और 10 से मल्टीप्लाई कर लें. एंड आई एम गिविंग यू द मोस्ट कंजर्वेटिव एंड द मोस्ट पेसिमिस्टिक व्यू. 1 से डिवाइड कर लें और 10 से मल्टीप्लाई कर लें, किसी एक को सिखा दें, एंड आई कैन प्रॉमिस यू 10 times more रिस्क इन योर पॉकेट. द सेकेंड वे इज
اوکے آپ سکھانا بھی چاہتے ہیں مگر اس کے ساتھ ساتھ اگر آپ گرو کر جاتے ہیں, میں ایک ویب ڈیولپمنٹ کمپنی کی ایگزامپل دیتا ہوں کہ اف یو آر اے گڈ ڈیزائنر, اف یو آر اے گڈ یو آئی یو ایکس انجینئر, اب آپ کو نیکسٹ اسٹیپ کے اوپر ایک ڈیولپر چاہیے, اس کے نیکسٹ اسٹیپ کے اوپر ایک ڈیجیٹل مارکیٹنگ کی سپورٹ چاہیے, اور اسی کے پیرلل آپ کو آبویسلی سرور سائڈ کے اوپر مینٹیننس چاہیے. تو وائی ناٹ یو اسٹارٹ اسمبلنگ the chain of process around you which is getting connected to you. It's not an MLM now, it's actually a chain. جس دن یہ چین ڈیولپ کر لیں گے اس دن آپ کی پہلی ٹیم ڈیزائن ہو جائے گی. جس دن آپ کی پہلی ٹیم ڈیزائن ہو جائے گی آپ کے کندھوں کے اوپر بڑی خوبصورت قسم کی رسپانسبلٹی آ جائے گی, اور وہ رسپانسبلٹی ہے ان لوگوں کی فیملیز کو, ان لوگوں کے بچوں کو, ان لوگوں کے پیرنٹس کو, ان لوگوں کے بہن بھائیوں کو اپنے ساتھ ایسوشیٹ کر کے اپنے رزق کو ڈسٹریبیوٹ اور ڈیوائڈ کرنے کی. بھائی اس سے زیادہ خوبصورت رسپانسبلٹی رب نے اپنے بندے کو نہیں دی جس کے اندر وہ رزق کی یا علم کی ڈسٹریبیوشن کرتا ہے. گو بیک ٹو یور انسسٹرس. تو یہ خلیفاؤں اور پیغمبروں والا ایک سلسلہ ہے جہاں پہ آپ رزق ڈسٹریبیوٹ کرتے ہیں, جہاں پہ آپ رابعہ بصری جیسی ضد پہ آتے ہیں کہ ایک دینا ہے تو 10 آئیں گے تو اگلی بات ہوگی. یہ وہ چیز ہے جہاں پہ تجارت آتی ہے, یہ وہ چیز ہے جس کے اوپر رب نے آپ کو ڈائریکٹلی آتھرائز کیا ہے. کسی بھی چیز کے اوپر آپ کا اختیار نہیں ہے, چاہے وہ آپ کی عزت ہے, چاہے وہ آپ کی اولاد ہے, یا چاہے آپ کا رزق ہے, مگر ان تینوں چیزوں کی برکت, ان تینوں چیزوں کی ایکسپینشن, ان تین چیزوں کے اندر موجود جو پازیٹیوٹی ہے, اس کے تمام اختیارات آپ کے اپنے ہاتھوں پہ, آپ کے اپنی زبان پہ ہیں. سو فرام دیٹ ون پرسپیکٹو میں آپ کے ساتھ اس بات کو فردر ڈرائیو کروں گا, ہاؤ ٹو فارم اے کمپنی فرام اے فری لانس پرسپیکٹو. میں نے آپ کو پہلے اس چیز کے اوپر جیسے تمہید آپ کے ساتھ باندھی ہے کہ ایز اے فری لانسر کوئی بری بات نہیں ہے. میرے خیال میں ایک ایسا فری لانسر بچہ جو میٹرک کے بعد, انٹر کے بعد, گریڈ کے بعد اس نے کم از کم اتنے پیسے کمانے شروع کر دیے ہیں جس سے وہ اپنی تعلیم, اپنے گھر کے اندر رزق, اپنے بہن بھائیوں کی زندگی کو بہتر کرنے کے لیے یا اپنے ارد گرد کے ماحول کو بہتر کرنے کے لیے کسی بھی قسم کی کوئی چینج یا کوئی پازیٹیو ایلیمنٹ لا سکتا ہے, تو اس نے اپنا پہلا مائل سٹون تو اچیو کر لیا. The very next thing, the very super powering thing is now distribution of it, expansion of it, and making sure that it's not that your workload is growing. It's your work plate growing as well. And that work plate has the definition of distribution of risk around you. جب آپ کمپنیز فارم کرتے ہیں نا تو اس میں سب سے پہلی چیز آتی ہے پارٹنرشپس. پارٹنرشپس کے اوپر نارملی دیٹ ون ورڈ از ویری ٹپیکل کرٹیکل, اینڈ اٹس جسٹ لائک یور کالج اینڈ یونیورسٹی سویٹ ہارٹ تھنگ کہ آپ جب اسٹارٹ کرتے ہیں نا تو آپ کا سب سے پہلا پارٹنر وہ ہوتا ہے جو یا آپ کا فیلو اسٹوڈنٹ ہوتا ہے یا آپ کا کولیگ ہوتا ہے آپ کی پہلی جاب کے اندر. آپ کے کزنوں میں سے آپ کا کوئی پہلا پارٹنر نہیں ہوتا. یہ تو پکی بات ہے کیونکہ ان کو ہم بچپن سے جانتے ہیں, ان کی اوقات کا پتہ ہوتا. ٹھیک ہے, تو آپ کا پہلا پارٹنر وہ ہوتا ہے جو آپ کا کلاس فیلو ہے یا آپ کی جاب میں آپ کے ساتھ سب سے پہلی جاب کے اندر آپ کے ساتھ لوگ تھے, وہ گرو کرتے ہیں آپ کے ساتھ کیونکہ ان کے ویژن کافی حد تک آپ سے الائن ہوتے ہیں. ایک اکیڈیمیا کے اندر, ایک ڈسپلن کے اندر ہے, اس ڈسپلن سے نکلنے کے بعد آپ ایک ہی فارمیٹ کی جابس کے اندر ہیں. اب آپ کو پتہ ہے کہ یار جو میں چاہتا ہوں وہ یہی چاہتا ہے, اس کو بھی گرو کرنا ہے, مجھے بھی گرو کرنا ہے, اس کو بھی ایکسپینشن چاہیے, مجھے بھی ایکسپینشن چاہیے, اس کو بھی اپنے بینک اکاؤنٹ کو اوپر لے کے جانا ہے, مجھے بھی بینک اکاؤنٹ کو اوپر لے کے جانا ہے. سو آل دوز گولز گیٹ الائنڈ. بٹ ون تھنگ وچ وی ایکچولی ڈونٹ کیئر اباؤٹ از دا ڈاکیومنٹیشن. وہ کہتے ہو یار تو بھائی ہے اپنا, کوئی بات نہیں. اور زیادہ تر جو پارٹنرشپس ہیں نا یہ شیشے کے اوپر ہوتی ہیں. او بھائی کوئی مسئلہ نہیں, تو بنا ایک, وہ کون سا فلیور ہے اپنا یار,
पान मिनट बना और लेट्स डिज़ाइन अ फुल स्टैक स्ट्रैटेजी कि बिजनेस ग्रो कैसे करना है. सो वी गो वेरी सिंपल. हमारा पहला जो बिजनेस प्रपोजल होता है वो इसी किस्म की किसी एक महफिल के राउंड होता है. नाउ द सेकेंड थिंग इज विच आई एम वेरी प्राउडली सेइंग दैट कि विच वी मिस is documentation, and which is something I never missed. On a personal ground, I'm saying that कि जब कंपनी फॉर्म की, मी एंड माई पार्टनर अदनान, तो एग्जैक्टली यही वाले थॉट प्रोसेसेस थे, एग्जैक्टली यही सेंटिमेंट्स थे, यार कोई ज़रूरत नहीं है डॉक्यूमेंटेशन करने की. बट लेट्स एक्चुअली गेट बैक टू द हिस्ट्री. नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने भी फरमाया, गेट एवरीथिंग डॉक्यूमेंटेड. तिजारत का पहला असूल है डॉक्यूमेंटेशन. पाकिस्तान के अंदर या अराउंड द ग्लोब सिर्फ और सिर्फ वो पार्टनरशिप जल्दी ब्रेक होती है जिसके ऊपर किसी किस्म की कोई डॉक्यूमेंटेशन नहीं होती. नंबर 1, डॉक्यूमेंटेशन. नंबर 2 इज द वैल्यू यू आर ब्रिंगिंग ऑन टेबल. हम इस चीज की कभी भी इवैल्यूएशन नहीं करते कि व्हाट सॉर्ट ऑफ वैल्यू every single person or every single partner is actually bringing on the table. ठीक है, मसला ही कोई नहीं, आप भाई हैं अपने, 50-50 के पार्टनर हम. डन है यार, 3 पार्टनर है और हमारी स्टैंडर्ड डिस्ट्रीब्यूशन ये है कि एक CTO है, एक CEO है और एक CMO है. अगर चौथा पार्टनर आएगा तो वो CFO है. So all C's, and that's the first thing where we come as C's. So we are the first C in our company. जब आप CTO, CEO, CFO और CMO बनते हैं ना, तो आप उस वैल्यू चेन को सबसे पहले माइनस कर देते हैं, क्योंकि आप 25% के 4 ब्लॉक्स बना देते हैं. 25% के 4 ब्लॉक्स बनाने के बाद, मैं आपको अब रियलिस्टिकली बता रहा हूँ, मैं आपको हरगिज यहाँ पे कोई साइफाई एलिमेंट्स नहीं बता रहा, मैं आपको रियलिस्टिकली बताता हूँ कि पहले 1 साल के अंदर जो बिजनेस आ रहा होता है ना, उसमें CFO की जरूरत नहीं होती, नहीं है जरूरत. पहले 1 साल के अंदर जब CFO की जरूरत नहीं ना होती, तो आप साल के एंड पे कहते हैं कि भैया $40,000 बनाया था पर मैंने 10 तो काम की कीता सारा साल. तो आपका CFO जो है ना, वो उस दिन जलील होकर कंपनी से निकल जाता है. अब डिस्ट्रीब्यूशन आती है 3 लोगों के अंदर, उन 3 के अंदर अब 25% की डिस्ट्रीब्यूशन आती है और वहां पे दूसरी लड़ाई आती है. और एट द एंड ऑफ द डे, स्टार्टअप्स विदाउट एनी डॉक्यूमेंटेशन and without any rational approach where people are bringing value on the table, they actually get to in 1.25 years. 1.25 साल के अंदर वो तमाम स्टार्टअप्स तबाह और बर्बाद हो जाते हैं जो इन 2 चीज़ों के ऊपर काम नहीं करते. नंबर 1, डॉक्यूमेंटेशन एंड रैशनल डिस्ट्रीब्यूशन ऑफ योर इक्विटी और शेयर्स in a rational way कि आप क्या वैल्यू टेबल पे ला रहे हैं. If you're a developer, you're bringing a good value on table. If you're a marketing guy, you're actually bringing more value on the table. एक डिलीवरी है और एक क्लाइंट की इनकमिंग है. Divide that. Then it comes in the 3rd, 4th और 5th way कि next level के ऊपर कौन आ रहा है, कौन सी ऐसी चीज़ है. Now let's come to the 3rd point. हम हर चीज़ के ऊपर अबू बन जाते हैं. ये भी मैं करूंगा, ये भी मैं करूंगा, ये तो आता ही मुझे है, ये तो मेरे अलावा किसी को करना नहीं आता. डेलीगेशन ऑफ वर्क, दैट्स द 3rd थिंग. जिस दिन आप ये सोचते हैं कि आपने कंपनी को ग्रो करना है, उस दिन सबसे पहली चीज जिसके ऊपर आपको काम करना है, दैट इज डेलीगेशन ऑफ वर्क. सलमान 125 कंपनी, उन्होंने कहा जी 1 मिनट रह गया, बातें बहुत सारी हैं लेकिन चले, आपने घबराना नहीं है. सो द 3rd थिंग इज विच वी ऑल नीड टू अंडरस्टैंड कि वॉट एवर वैल्यू वी ब्रिंग ऑन द टेबल, दैट नीड्स टू हैव फुल रिस्पेक्ट. एक अकेला सलमान 500 लोगों की कंपनीज रन करने बैठेगा तो वो अकेला HR नहीं हो सकता, वो अकेला ऑफिस बॉय नहीं हो सकता, वो अकेला डेव मैनेजर नहीं हो सकता, वो अकेला, like there are multiple departments when we grow it. So you need to do delegation of work. So these particular elements, number 1, the right partnership, the right documentation,
the rational approach towards the value you bring on table for the equity and distribution, then delegation of work. Combine these three things together, and I'm sure your startup will at least go for 3.5 to 4 years. 4 years से लेके 5 years तक बचाना तुम्हारी अपनी जिम्मेदारी है, और जो स्टार्टअप 5 साल इज्जत से गुजार लेता है वो अगले 9 साल के लिए सिक्योर हो जाता है. Thank you so much guys. जज़ाकल्लाह खैर.